औरत बिटिया माँ के दरबार में जा करके माई से गुहार करत बा। बिटिया माई से थे बात कहलस, का कहे मास्टर? पवित्र बा हम ना कती भैया रउआ लोग भी दर्शन करे गई रही। बगल में गंगा माई का धारा बहेला, कितना पवित्र धाम बा, बड़ा ही प्यारा धाम बा। बिटिया माई से पहिला बंद में एक और बात कहे,
द्वार पर जे भी आवेला कबो खाली हाथे ना जाला। हे मैया, ए हमरे गाजीपुर में कामाख्या देवी के नाम से जानल जालू, हमारे जौनपुर में शीतला मैया के नाम से जानल जालू, मैहर में मैहर देवी के नाम से जानल जालू, विंध्याचल में विंध्याचली मैया के नाम से जानल जालू। हो माई, तोहर रूप एक बा, शक्ति अनेक बा। हो माई, तोहरा के जे जौने रूप से पुकारेला तू तौने रूप से आवेलू। आई जतनी साज समाज में आवाज बा, ध्वनि बा, ई आपे का देन बा, आपे का कृपा बा। हम गावत बानी, आपा का कृपा हो माई। ई देखा मास्टर का हो वंदना, एकर मतलब हो जेकरे लास्ट शब्द में ना लगी गई वो कबो बंद भी ना हो सकत है। वंदना, आराधना और साधना, ये तीन चीज भैया कितनो मन लगा के पूजा पाठ करबो लेकिन खत्म ना हो, जिंदगी बीत जाए भैया लेकिन मन ना भरी। यही से लास्ट लाइन में गुरु घराना का परिचय हो और बड़े ही गुरु घराना का परिचय बा। से गवावेलू, ऋषिकेश से लिखावेलू, श्याम के बसुरिया शिव